घर में और कोई मालिक छौ कि तू टा मालिक? अच्छा, हेने सुनी बड़की माँ। हाँ। केंदली जने तोरा बेटा के 12 बरस भेलो कि नहीं भेलो से कह। नहीं मरर जी। अपने कहते मास्टर साहब। ए हो, 12 बरस में 10 रोज लेट है मरर जी। हे गे बड़की माँ। हाँ। हम कहै छी की सुनै छी? बोलो ने। घर में और कोई छौ तोरा सिवा? मरर जी। हाँ। तू हमरा से बात कर, घर के बात क्या करे छो मरर जी? अच्छा एक बार बता, तोरा कहै छियो तो तू तो जानते छी सब कुछ, जकरा घर से निकलना 12 बरस भए जाइ छै ओकरा कुश के कुशपुत्र बना के अग्नि दान करे छै, या घर में बेटा रहे छै, या नहीं तो परिवार में कोई रहे छै ओकरा मुक्ति दान करे छै, तब ओकरा काया के शांति मिले छै। मरर जी। हाँ हाँ। तू एक बात जान लो बेटा। अच्छा छोड़ हम ई बात, तोहर बेटा जे केंदली बन गेलो 12 बरस के। हाँ। कहियो फोनो करलको? नहीं मरर जी। कहियो चिट्ठियो भेजलको? नहीं बेटा। कोनो समाधो देलको ककरो लगा? नहीं मरर जी। ता बुढ़िया तू केना कहै छी कि हमर बेटा 12 बरस के? मरर जी। हाँ। अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहते बेटा। अच्छा। तो जरूर सपना में कह देते कि माता जी हम इस संसार में नहीं छियो माता जी। गे माँ। हे हो मरर जी। हाँ हाँ। हे हो धारा मई के चुका मैं चुका लई। जय हो जय हो। दुलारा मांगे लई हो के दुलिया बाना ये बा। ये हो धारा के धारा में चुका ले बाबूजी दुलरुआ चुकल हो दुनिया के संसार में। ए हो भगत के रस ये रसीलावा मरर जी छी हो बाबू कालिए हो ए हो माती के बस में बाबूजी दुलरुआ बस होई सब। ए हो धारा मई के चुका मैं चुका लई दुलारा मांगे लई हो के डोली के बहाना ये हो माँ। धर्म के धर्म में चुकल बेटा चुकल दुनिया ये सनए। ए हो धारा मई के चुका मैं चुकिए गेलई ना बाबा हो। चुका लई दूला रुआ हो आबाये ए होया। ए हो धारा में के धर्म में हो। ए हो चूका चाले हो बसा बाबा हो। ए हो चूक गेलै बेटा ए हो बेटी। अरे जी। बड़की माय गे। तू की कहै ले चाहै छो बेटा? हमरा बड़की माँ कहै ले चाहै छी की जानै छी? की कहै ले चाहै छो? पहले तो ध्यान से सुन। हाँ। देखी हमे तऽ गाम में जे कहै छै ओ होइ छै। तू बोलो ने। आ तोरो जे कहबो जे ओ करे पड़तो। पहले सबसे बता घर में और कोई मालिक छौ? हाँ मरर जी। के मालिक छियो? हमरा घर में हमरा पुतोहु छै बेटा। पुतोहु छौ? हाँ मरर जी। कहिया मरर बाबा अपना दरवाजा पर आयल छै आ जहाँ से ज्योति महाराज के से 12 बरस के छै, 10 दिन कम छै, तो ओकरो दुल्हिन से बुझ विचार के कोनो हड़बड़ नहि छै आ जे कहबो तऽ करैए पड़तौ। तू बुझ विचार के सबसँ निर्णय लए के तब तू हम तोरा दुआर पर अयबो। तू दुल्हिन के मंगा के कर ले। दुल्हिन तोहर पढ़ल लिखल छौ ने? हाँ मरर जी। पढ़ल छौ? अच्छा एक बात कहै छै बेटा। हाँ। तू हमरा पुतोहु के तऽ नहि ने देखलहो मरर जी? कहियो नहि देखलियौ बड़की बाबा। ठीक छै बेटा, हम बजाबै छियै पुतोहु के। आ एगो बात जानै छी? हाँ। तब तोहर पुतोहु जे पढ़ल लिखल हेतौ ने, हाँ, ओ अपने जानि जेतै कि समाज के की होइ छै रीति रिवाज, ओ हम ओकरा से बात कए लेबै। ठीक छै मरर जी। ठीक छै। देखियो लिहो हमरा पुतोहु के। हाँ हाँ, हम देखियो ले तऽ जइयो। ठीक छै बैठा। बैठै छियै तऽ ठीक छै। बैठा मरर जी। जल्दी से आबू, देरी न लगाबू। जल्दी से आबा, देर न लगाबा। जल्दी से आबियो, देरी न लगाबियो। जल्दी से आबा, देर न लगाबा। देरी नैला कहिया दुलारिया, रागा चरमा आलिया। जल्दी से अइहा, देर न लगइहा। जल्दी से अइहा, देर न लगइहा। जल्दी से अइहा हे दुल्हनिया, सासु के नजदीक सासु माँ के नजदीक। बड़ा देर लागला, बड़ा देर लागला। बड़ा देरी लागलै, बड़ा देरी लागलै। माँ जी। हाँ दुल्हन, कौन गलतिया माझी? दुल्हन, हाँ, कोनो गलती नहीं कल हो बेटी। हे हे दुल्हन, आज जरूरी पड़ गेलै तैं तोरा आवाज लगा देलियै बेटी। से कौन जरूरी माँ जी? हे हे दुल्हन, जकरा पास गार्जियन नहीं रहिए ओकरा संसार में बहुत बड़ा बात होइए। हे हे या अपना द्वार पर मरन बाबा अयलै, गोपीपुर नंदग्राम के मरन। कल गए गे माता जी, आइ 12 बरस बीत गेलो, तोरा पुतहु के नहीं देखलियो, से नहीं तो तोरा दरवाजा अयलियो ये, आज तू हमरा अपना पुतहु के देखा दे माता जी। से नहीं तो दुल्ही तू जा मरन बाबा के प्रणाम कैली हो, मरन बाबा जे कहता से हमरो कहियो। माँ जी, हाँ, कहियो कोई मरर व्यंजन से माँ जी बात नहीं के लिए माँ जी। दुल्हन, की बोले छो तू? हे हे कोई इंसान से वो आदमी बात नहीं करिए जे पढ़ल लिखल नहीं होइए, मूर्ख गमार बैसल ये। तू तो पढ़ल लिखल छे दुल्हन, पढ़ल लिखल जे होइ छै वो केकरो से सिस्टम से बात कर ले छै और बात करके वापस अपना गृह भवन के चलि आबै छै, चाहे कोई भी व्यक्ति हो। आ जे मूर्ख गमार रहिए, नहीं चले के ढंग, नहीं बोले के ढंग, नहीं बोले के ढंग, लोगों को छै मूर्ख जकाँ बात करैए। और एक बात तू सुन ले दुल्हन, एक चाही ना के चा लै छै के दुलारिया, गाम के देखू बहुआ के चालैया, ओहे न जाई है के अपना के तू दुआरिया। जाहि ना लै छै न दुलाही, गाम के पुतहुआ चलै छै, वही न जई हो या पानो दुआरा जी। फूल लाए जइहा दुलारिया, अपना तू परिया जइहा, जइहा दुलारी के सीधा के तारा दरबार में। दुल्हन, हाँ माँ जी। तू एक बात जान लो कि हम केकर पुतहु छियै, एहि पोपीपुर नंदग्राम के धर्म के रास्ता पर चले वाला के पुतहु छियै हमें। और तू बेटी लाज बचा के रखिहो ताकि संसार के लोग नहीं कहे कि आइ माता जी के पुतहु के देखलिए रहे। ठीक छै माँ जी। ठीक छै, जा मरन बाबा से बात करी हो। के ननकी गे रोशनी कहाँ छौ? आ रोशनी गेलो, आ रोशनी बारे ले गेलो अन्हार में। कतऽ गेलै गे? हाथ दही ने। गे केना गेली रोशनी गे? गे नहीं आ गे? गे गे दीदी के बेटी। गे कतऽ चल जाइ छौ गे? गे जल्दी आ गे। अच्छा आबै तो की भेलो गे? हे गे, हाँ, तू दुल्हन के लाकर चल जो मरा बाबा लिंगा। आ की आ गेला हमरा जाय में कुछो होइ छै? थोड़ा सा साउंड का आवाज कम कीजिए। एगो बात तू जाने छही? कोन बात? हे गे, कहियो दुआर दरवाजा पर नहीं गेलै ये, तू तू साथ में रहबी ने तहु सुनहे वाला जी की कहै छै। अच्छा, ठीके छै, जाइ छियौ। जे कहते से हमरो कहिए। अच्छा। ठीक छै, जल्दी जो। आते चालिए। हेलो। प्रणाम मरर बाबा। खूब खुश रह सदा, खुश रह। जी। हेलो, आवाज और कर दो। हाँ, की करे बोले? एने सटल कतऽ जाइ छियै? हे दुली। हाँ मरर बाबा। अहाँ जे एतऽ तक एलियै यऽ। आय मरर बाबा, कोन गलती हमरा से भेलै कि आइ दरवाजा बोलली? अहाँके तऽ सासू माँ के हम समझा बुझा के कहि देलियै, अहाँ कुछो नहि कहलहुँ। नहीं मरर बाबा। सही में कुछो नहि कहलहुँ? नहीं कहलकै मरर बाबा। हमे मरल छियै दुली, हमे 100 बात अगर एको जरा मिस हेतऽ हम तुरंत पकड़ि लेबऽ। नहीं मरर जी हो। कुछो नहि, कनियो टा नहि? नहीं मरर बाबा। तऽ ठीक छै, तोहर सासू माँ नहि कहलकऽ तऽ हम कहै छियौ, सुनो दुली। जय हे रोशनी। की बात छै दैया, तू बड़ा एना एना करै छौ? हे दुल्ही। ए भौजी, ई मुंसा के छियै? मरर बाबा। हाँ हाँ। एगे मरर छियै, लखा नहि छौ। पैर के। कोन मुंसा के बोलल है? मरर जी। एगे। पैर के नंबर भए गेलै, बुद्धि ज्ञान नहीं छै एकरा मरर बाबा। अच्छा, की करब? एगे मरर बाबा छियै, आराम से रह, नहि तऽ जानै छी ए तोरे नगर में बियो होय नहि देतौ। तोहर तऽ हम बियाह 5 गाम में रहल देबो। एगे एगे एगे। लक्ष्मीपुर में। एगे दाय, कनिटा बगल में बैठ, हमरा बात करे दुल्हीन से। अच्छा ये दाय, तू हरमर नहीं कर, तोरो लगन हेतै तोरो।